आपण मान आशीर्वाद रहिले बहुपाद प्रदर्शन निश्चित आगो को बहु आगो जाई परबो एथि के आशा पोषण करबी एवं आज रे पवित्र माटी शनि देवंकर माटी रे प्रभु पात्र प्रार्थना करबी आपनकर भल पाइबा एमति रहू एमति थाउ परबे ए शनि देव पूजा को भाई बाबू गरे बंधु टिकिना जब धर्मास रही आउ थरे जगत रे मिली मिली एगित ठाकुर दी ए सुंदर भाव गीत भाई गोटे ठिकाना में ताली दिन ताली दिन निश्चित जय जगन्नाथ प्रभु जय जगन्नाथ जय जगन्नाथ ए सुंदर भाव गीत जय जगन्नाथ आज होची पवित्र शनि यात्रा ए शनि यात्रा उपलक्षे वर्तमान शनि ठाकुरंको ऊपर जल लागी करूछंती भक्त माने भक्त मानकर बहुत समागम हेची चंद्र जगन्नाथ
कुमार से जहो क्षत्रिय सज्जन मंडली ये कर्ममय जीवन भितर मनीष श्रेष्ठ जन्म जो दुर्लभ जन्मटे मिली ये पवित्र संसार को सी हूँ मनीष जन्म मनीष जन्मटे पाई कर्म करने से सुंदर कथाटे वर्णित अच्छी अकर्मे वासुदेव प्रीति कर्म करिले क्षण जलती एक कथार तात्पर्य होची आगे अकर्म भूमि होची मार गर्भ ए अकर्म भूमि जते बेले आमे कर्म भूमि को पदार्पण करू सेते बेले जते बेले मार गर्भ रे आमे खाऊ सेते बेले सब बेले भाई प्रभु को नाम उच्चारण आसे किंतु जते बेले कर्म भूमि को आमे चली आसो सेते बेले प्रभु को कथा मने रहिबी पवित्र नाम प्रभु को नाम हवा एक ब्रह्म द्वितीय नास्ति केवल प्रभु को नाम ही ये पवित्र संसार रे सारो तो असंख्य सज्जन मंडली से प्रभु को नाम हवा परे परे प्रभु पाद भजन संजर आउ गोटे दुने भजन पे अपन मान पई आउ जड़े कंठ शिल्पी सुश्री गायिका लेके कंठरो जा जा देव करा
ଯେଉଁ ଅନେକ ଭକ୍ତମାନେ ଆସି ପହଞ୍ଚିଛନ୍ତି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପ୍ରଭୁଙ୍କ ଉପରେ ଜଳାଭିଷେକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଚାଲିଛି। ମୁଁ ଏଇଠି କହିଦେବି ଯେମିତି ଆଜି ଏ ପବିତ୍ର ପୀଠରେ ସବୁ ଭକ୍ତମାନେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ସେହିଭଳି ଭାବରେ ଆସନ୍ତା 9 ତାରିଖରୁ 13 ତାରିଖ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ এই পবিত্র পবিত্র মাটিরে হବାକୁ ଯାଉଛି ବହୁ ବିଶାଳ ଆକାରରେ ମହାଙ୍ଗା ମହୋତ୍ସବ। ମାନ୍ୟବର ବିଧାୟକ ଶ୍ରୀ ପ୍ରତାପ ଚନ୍ଦ୍ର ଜେନାଙ୍କର ନିର୍ଦ୍ଦେଶ କ୍ରମେ ଏହି ପବିତ୍ର ମାଟିରେ ହେବାକୁ ଯାଉଛି ଅନେକ ସାଜସଜ୍ଜା ଡେକୋରେସନ ଲାଇଟ୍ ଏବଂ ଆତସବାଜି ତା ସହିତ ସବୁ ପ୍ରକାରର ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନେକ ସୁନ୍ଦରରୁ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପରିବେଷଣ କରିବା ଆମର ଏହି ପବିତ୍ର ମାଟିରେ। ତେଣୁ ଯାହାଙ୍କର ଭଲ ପାଇବା ଏହି ମାଟିର ମାଟି ପ୍ରତି ଏହି ମାଟିର ପ୍ରତ୍ୟେକଟି ମଣିଷଙ୍କ ପ୍ରତି ରହିଛି ତାଙ୍କର ଇଙ୍ଗିତରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହି ପବିତ୍ର ପୀଠରେ ଆସି ଉପସ୍ଥିତ ହେବେ। ଆଉ ଗୋଟିଏ ଦୁଇଟି ଗୀତ ପରେ ଆମେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ବିରାମ ଦେବୁ ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରୁ ବିଦାୟ ନେବୁ। ଏଇଠୁ ଗୋଟେ କଥା କହି ରଖିବି ଆଜ୍ଞା, ସବୁକିଛି ସମାନ ସବୁକିଛି ତୁଚ୍ଛ ହୋଇଯାଏ ସେହି ପବିତ୍ର ସ୍ଥାନରେ ଯେତେବେଳେ ନିଜକୁ ସମର୍ପି ଦିଅନ୍ତି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ। ନାହିଁ ଧନ ନାହିଁ ରତ୍ନ ନାହିଁ ଧନୀ ନାହିଁ ଗରିବ ସବୁକିଛି ସମାନ ହୋଇଯାଏ ସେହି ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଖରେ। ଆଜ୍ଞା ଯେତେ ଅହଙ୍କାର ଯେତେ ଗର୍ବ ଥାଉ ନା କାହିଁକି ଯଦି ଥରଟିଏ ପ୍ରଭୁଙ୍କ ଶରଣାଗତ ହବା ନା ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସବୁକିଛି ଆପଣମାନଙ୍କ ପାଖରୁ ଦୂରେଇ ଯାଏ।